श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं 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 श्रीं भाग्योदयं कुरु कुरु
फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं
भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्
ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। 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 ऐं श्रीं
भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्